अरे बेटे धोळे है। हाँ तो। आज स्कूल में नहीं गया? आज एतवार है। एतवार है? हाँ। ठीक है भाई, एतवार है तो फिर नहा नहीं लेंदा। नहाऊंगा ही बारी है। असल में के करा है बेटा, नहा के तेरी शक्ल भी इसी और मेरी भी इसी है। अरे धोळे, हाँ। या तो तेरी बुआ आवा चली। हाँ। बापू राम राम है। राम राम बबीता। हाँ बापू। आगी लाडो। आगी बापू। राम राम। राम राम, राम राम बेटा, ठीक से? और बाबू, तू भी ठीक से? हाँ, ठीक ठाक बेटी। ए बाबू, या खाट नू क्यों टूट गई? तू तो खाट पे झूलन लाग रहा है। ए, यो धोळा खींच के बिछावा था, इन्हें का पोआ टूट गया। अरे धोळे, यो क्या करा भाई तने? धोळे, तेरा ताऊ का ध्यान ना रखता तू? राखू तो हूँ। हाँ, रखा है। धोळे, न्यू कर, तेरी बुआ ने घरां ले जा बेटा, चा पानी पी लेंगी तने। तू भी चल बाबू, तू क्या कर गाड़ है? ए बेटी, गाम आ रही, इन म्हैसां ने बांध आऊं छां में, मैं फिर आऊं घर का। ठीक है। ठीक है। चलो ताम इतने। ओहो, ले। संभाल लो डंगरा ने। आए, आंधी हो रही से। तने ना दिखता कि काटण लाग रही सूं। लाग रही है तू ठाणे। माँ, आराम ते तो काटण लाग रही हूँ। ये आराम ते काटना से। आड़े के फेर काट लिए, जा पहले उनका काट ले। ठीक से माँ। आ गई अड़े सर पे। अपने आप तो कुछ दिखता है कोन्या। बबीता, ठीक से तू? भाभी, राम राम। राम राम। ठीक से है ना तू? ठीक सूं। नमस्ते जी। नमस्ते। माँ, राम राम। राम राम बेटी। ठीक है माँ? हाँ, ठीक सो। तुम भी ठीक सो? ठीक हूँ माँ। राम राम बेटा। अड़े खड़ी खड़ी बात मारे जागी। अक मैं चाय पानी भी प्याओगी इनने। ठीक है माँ, बना के लाऊंगी। माँ, इतनी छाव ना आगे तू मेरी भाभी पे सारी हाण। ए ठीक से, बेरा मने जिसी तेरी भाभी से, ई बैग ने धर दे, जाके ने भीतर। बेटा, बैठ जा। चालूं जी, मैं तो छोड़न आया था। बेटा, न्यू क्यों कर जाएगा? चाय पानी तो पी के जाइए। मैं फिर पीऊंगा जी, तो मैं लेट हो जाऊंगा, मैं ड्यूटी में, छोड़न आया था मैं तो। ठीक से ते बेटा। ठीक है जी। रिश्तेदार, जयराम जी की। जयराम जी की। और ठीक से? मैं तो ठीक हूँ। की चल रहा? चल रहा थारा नंगड़ा में के करांगे? नंगड़ा के के करांगे? सही हो, कहा हमने नंगड़। न्यू ना करया कर रिश्तेदार, आजा, चाय पानी पीवांगे। ना, बस ये तो चालू, ड्यूटी में लेट हूँ। अच्छा। राण तो समझते नहीं धार पर, थाने जूत बजा ले, सीधा माथा बोलती नहीं रोकेगा। के कर दिया उनने ऐसा? जाके देख ले अपना। कोई बात कोना, रिश्तेदार, संभालूंगा। ठीक है, फिर मिलूंगा, मैं लेट हूँ। माँ। हाँ। बेबे आ रही थी। हाँ, आई है भाई बे। अच्छा, वो बटेऊ भी किमे भूंडा मुंह करके गया है। बेरा ना भाई, म्हारे तो वो न्यू कहा था कि मेरी तो ड्यूटी का टाइम हो, सवार हो लग रही से मने ते। किमे चाय पानी की पूछी थी? पूछी थी। फिर भी भूंडा मुंह करके गया वर्मा। अरे, उसकी मरोड़ ना ली थी पड़ती। कोई बात कोनी, बटेऊ न्यू ना बोल्या रे माँ। ठीक से, घणी मरोड़ हो रही सूं मैं, और मरोड़ काटनी पड़ेगी उसकी। ओहो, माँ, अपनी छोरी सुखी है ना, तो पड़्या रहेगा वो अपनी मरोड़ ने ले। भाभी, आज ने चा चढ़ा दियो तो। बैठ जा। सारा काम का पाछा लागी रहे है। वो भी जरूरी है। भाभी, मेरी माँ की बात का बुरा ना मान्या कर। हम सारे तेरे कहना ना, सारे तेरे कहना बोले हैं। मेरी माँ ने भोकण दिया कर, भोके जागी एकली। मने क्या ही बात की टेंशन कोना, थम सारे ठीक हो जीवे तो मेरे सबर हो रहा है। बाकी छोड़ इन बातां ने, तू बता, तेरी किसी कट रही है उड़े? भाभी, इतना बेरा तो है, सासू जिसकी जिसी से। ये तो है। आ पहले तो अच्छे पीसे आले हैं, अपना आला घमंड दिखाए बिना के पीसे आला रहा करे। तेरा बटेऊ तो तेरी गेला ठीक रहता होगा ने? ये बड़े पसरा रहेगा। ये खाट ने ठा के नरे 6 महीने कर ले। बोला करो माला। ये ना कि मैं दिखता है कोन्या। ओ, माँ की गड़बड़ भी भाई रही है रवली। बबीता है। ए बबीता। हाँ भाई, आऊँ हूँ। ले भाभी, मेरे भाई को क्या मारा है, तू तो चाय बना ले, मैं उठ बैठूंगा मेरे भाई तो। ठीक है लाल, तू चाल, मैं चाय बना के लाऊं। आ जा मेरे बबीता, राम राम। राम राम भाई। ठीक सै रे नंगड़े? हाँ, ठीक ठाक बेबे, तू सुणा। ठीक ठाक भाई। भीतर कित बड़ रही थी, के कर रही थी? कुछ ना करूँ थी, मैं मेरी भाभी तै बतलाऊँ थी। अच्छा, बतला ली? हाँ। ले रे। के माँ, तन्नै ये सारी हाण देख किसे कर दिए चड़पड़े। अच्छा, चिकना तै कित लगाती? कित लगाती? बैठ जा माँ। ले माँ, बैठ जा। के माँ, तू सारे ताती होई रहा कर। कित बड़ी रही थी, बतला आई होगी भाभी गेल्या। हाय माँ, और किस गेल्या बतलाऊंगी? नणद भाऊज बतला कर, अब तो और के मैं बाहर का गेल्या बतला करूंगी? तू अच्छी बात करे माँ। हाय माँ, उड़ै मेरी सासू कलियारी, आड़ै तू। एक हफ्ते खातर आई हूँ, जी लेण दे ढंग तै, ठीक सै? हाँ, सारा कसूर सासू ए का हो सै। तम तो कती सारी, दोनों की दोनों कती सूधी सो। पर माँ, जिसी तूने शिक्षा दे राखी, उसी मैं बरतन लाग, जिसी मेरी भाभी तै दे राखी, उसी मेरी भाभी बरगी भाभी भी ना होवे किसे के, ठीक है? ठीक सै, सिर पर धर के नाच ले अपनी भाभी नै। ओहो माँ, तू क्यों छोरी के पाछे पड़ रही है? कोई बात कोन्या, बतला लेण दे इन्नै, के मैं दुख सुख की बतलाई अपनी। इसका नक्शा ढीला ना भाई, सारे हाण ले भाभी के पाछे पड़ी रहवे है। बेरा कितनी ओट है बेचारी, मैं भी तो किसे का बहू बन के जा रही हूँ। देख क्यूकर ठाडी भर के खंदा दी इतनी वार में। के है माँ, मेरे भी नणंद है, हैं? भाभी नणंद भाऊज तै बतलाया करे। इब ताईं यो की चाह ना आ ली, 1 घंटा हो गया। मन्ने भी ठा ली थी, वा बनान लाग रही है। के सारे हाण चाह चाह लागी रात तेरे। ए वा चाह बन गई कि मैं की बीरबल की खिचड़ी होगी? आई माँ। देख ले आई माँ। माँ पाछो। कोई बात कोना भैया, माँ तो इसी है, सारी हाण ताती होई रहे। जा वे कपड़े पड़े हैं, मशीन लगा ले। ठीक है माँ। देर ना, बाबू ने समझावे, नहीं समझाता। बाबू का क्यूकर पार गेर लिया। ऐसा है बाबू हो रहा है। ना भाई, सारे बाबू का भी पाछा नुए पड़ी रहा, बाबू फोन पे भी कह रहा था। चुपचाप ही चाह ने पी ले, पीनी होता है। घणी दिमाग खराब मन्ने करे। सारे ने पाछे ना लागी रह के मेरी भाभी ने रोटी देनी ते तब बुढ़ापे में, ठीक है? ठीक सै। ए माँ, मैं तो एक बार बाबू धोरै जा आऊं, थारी राम कहानी खत्म कोनी होवे। उन डांगरां ने भी छां में बांध दिए। ठीक सै माँ। कदे घाम आ रहा उन पे। ले मैं भी मेरी भाभी के लत्ते लाते धुआ लूं। धुवा ले, जो ना बैठा दिए। मेरे डाय जा, तेरी तो आदत लाचार है तू। मैं आदत लाचार सूं। बेरा ना, के चोटी दे रही सै, सारे कुणबे नै कती काबू का कर रही सै। या छोरी आई थी, या भी कती के पढ़ा दी। मेरे पेट के जामे ओड़े मेरे ना रहे, सबके मी का हो गया। इनके मैं बनवाऊंगी प्यार मलाजी तै। जे इन दोनों की ना दाऊं पाड़ पड़वा दिए ना, तो मेरा नाम भी चंद्रो नहीं सै। बबीता ए, ए बबीता। हाँ माँ। उरे नै आइए बेटी। आऊं सूं माँ। आ जा बेटी, मेरी माया, आ जा। हाँ माँ, के कहो थी? आ जा बेटी, बैठ जा मेरे। आए माँ, ये तो छो मोर थी, तेरे तेवर से बदल गए। ये के बताऊं बबीता, जब तो वो बैठा था नुंगरे। अच्छा। उसके आगे मैं तन्ने के बताती? तन्ने ना बेरा, ये जितनी तेरे आगे सूधी बन के दिखावे ना, इतनी सूधी सै कोन्या। क्या तो माँ, ऐसा क्या कर दिया इसने बेचारी ने? या तड़के की उठ के झाड़ू का लागी थी। तू क्या सोचा है, या काम करे सै? ना एक तो या टाइम तै उठती, और ना या कोई मेरा कहे तै काम करती। 11 बजे तै सूती उठे। हाँ। और तेरे बाबू ने के मैं काम की कह दूं, अब या न्यू करे सै, वो और मेरे सर पै आवे सै। अच्छा। ना वो सुनता, वो छोरे ने कह दूं, वो भी पहले मेरा खूब कहा करया करता, हाँ। कि वो भी ना करता। अच्छा। तू क्या सोचा है, या जिसी सूधी दिखे है, इसी सूधी सै कोन्या। मैं तो बस लोगां लिहाज के अपना थोड़ा सा गाल में न्यू बना रही हूँ, अक मेरी तो बहू डरे सै। ना मन्ने बेरा है, मेरी क्यूकर छाती फूक रही सै या। बस ना, रोवे ना, जब मैं रही, तू क्या ना खाई? जब तेरी बेटी है ना, कोई कुछ नहीं कह सकता। और आण दे सुने मेरे बाबू ने भी, मैं बताऊंगी। मैं तो इन्हें सूधी सोचा करती। ले, ये मेरा बाबू भी आ गया। ये क्या बात है बबीता? आ जा, तन्ने भी देखूंगी। मुंशी को क्या हो गया इसका? या न्यू सा भूंडा मुंह क्या कर रही है? के हो थी बाबू? आज मेरी माँ ने सारी बात बताई है, अर तू तो घरां नू भी ना देखता, के बात हो रही, के नी। ए, जब या घरां छोड़ राखी रे। अच्छा। देख ले बबीता, देख ले बेटी। बबीता के देख ले, दाऊ के बढ़िया ढाल पीली बना के बैठा रखी। ए, मेरी माँ काम कोना करती, तू इसी बात करण लाग रहा। सारा धंधा फूकै मेरी माँ, अर तू ना देखता वो बन्नो के करी, के नी घर में, तू मेरी माँ के सर पर चढ़ा रहा। अरे साहब, वो नंगड़ हो गया। आए, तू भी भर दी इसने। बबीता, मेरे तो दो टूक भी भारे हो रहे हैं, वो गाड़ी आंडण लाग जाऊं। अरे तेरी सुसरी रांड में गाड़ी आंडण की कहूं तने। तेरी अब बाहर लिया तो क्या फर्क पड़ गया? इब तो तू जीवे सै। बाबू, तू घणा ना बोले, ठीक सै, मैं बैठी हूँ। हम तो ठीक है, दोनों माँ ना मेरी माँ ने ले जांगे अपने सासरे, आंडे जी आड़े। हम तो दोनों माँ बेटी एक सी हो रही हो बे आज। हो रही एक सी। हैं? आज बताई मेरी माँ ने तो सारी बात मेरा के। ए, मेरा तो घेर का खेत क्यार का काम रहे है, घरां तो या रहे ना, इब जोकर बहू न रखेगी, न्यू रहेगी। तू कदे सुणे सै मेरी, कदे बूझी सै? ना तेरी ना बूझता था मैं, और रामफल की बहू की बूझ गया हमारे पड़ोस में। या और कसर रहेगी, या और पूरी कर ले। मेरी तो बूझता है ना, मन्ने के बेरा किसकी बूझे, रामफल की बूझे, रामफल की बहू की बूझे सै। अरे बिटोणी के मैं तो शर्मा ले छोरी बैठी। फेर शुरुआत किसने करी थी? माड़ा मोटा बात भी तो फरमाया है, लेकिन वे चाह पानी रोटी टूका है ना। अंडे काग की ढाल माँ बेटी दोनों चपट गई। ना बाबू, मैं तो नी सामान ना करती जिसा तू लिकड़ रहा। उस बन्नो की मेर करे जा, अर मन्ने वा घणी बढ़िया लागै थी। आज मेरी माँ ने उसकी हकीकत बताई, आज बेरा लाग्या मन्ने। अरे बे एक हफ्ता रहूंगी, इब देखूंगी सुना। मेरी बात सुने छोरी, क्यों बसे बसा घर ने उजाड़े है तू? या तो सही टंकणी उजाड़न पर लाग रही। देख ले बेटी, देख ले, तेरी आगे ना बोलण देता यो मने, तो यो मने पाछे कड़े बोलण देगा। माँ, काल की ब्याही आड़े तो तन्ने इतनी बसाऊ लागी, मेरी माँ ने तेरे साबत उम्र होगी आई ना, या उजाड़न की लागी तन्ने, उजाड़ो ने जब उजाड़ दे, हम छोटे छोटे छोड़ के चली जांदे मेरी माँ। ए, फिर मैं इसने के कहूँ, गुग्गा ने लाग रही आंसू ढलकाने, इसका काम है, बहू ने क्यूकर रखेगी, घर ने क्यूकर चलाओगी? मैं तो घर में के मैं इंटरफेयर करता ही नहीं। कह वा चीज इसका तराण लाग रही। अर मैं भी न करूँ, वो बैंक में रुपये क्यों गया रहा मेरे सीधे कोथली के? आज मेरी माँ ने बताई असली बात तो मेरे तै, अर क्या तो ना जानता नंगड़ सीधे कोथली लेकर मेरे। वो जाने बेबे, तू जाने, तेरा भाई है, पूछ लिए। अर या तेरी माँ बैठी, मन्ने तो खुआ खुआ झोटा वर्गी बनाई। फिर और क्या, तू बाहर क्या ना खुआओगा, मेरी माँ ने नहीं खुआओगा? छींका ला जाया करे, सब के ताले भीतर धर जा। अरे ओ, यो भगवान ने लाऊंगा, कोई छींका म्हारे पे कोन लगे। दो टूक खाऊं हूँ, उनका भी रोवना पड़ा रहे सै। दो टूक खाऊं। रुक रे छोरी, वो तेरा चाचा बुलाओ था, चल, एक बार फेट आइए उनने। मैं ना जाती, मैं तो सामने जाऊंगी, दो फारी हो रही है। और दो फारी हो रही है, पड़ी पड़ी ना तन्ने और भरेगी या सकाओगी। तो यो है बे, मरा रहेगा, माँ बेटी बतलाया करे। जाओ या, आंड आएगी, गेला जाया। चल। बेटा, फिर ना तो वे न्यू कहेंगे, छोरी आई थी, फेट के भी ना गई। ठंडाई को ना। ले, जाऊं, घर का तू कहो तो। अड़ रहा ना, मैं आड़े सूं एक हफ्ता। हमने फांसी तड़वा ली है बेटी, जल्दी जल्दी। चल, चल, तू तो बता। इसके तो सही राह बंध गया। इब बहू ने और देखो, उसकी गैल और करनी पड़ेगी के मन के मन। ए बेटी प्रियंका, उरे ना ये एक बार। धो लिए बेटी लत्ते? हाँ माँ, लत्ते धो लिए। हाँ, ये कासण उठा ले जाती। ठीक है, मैं उठाऊँ। प्रियंका, ए, बैठ मेरे को। हाँ माँ, के बात होगी? बेटी, देखे तो मेरी बात का ना बुरा मन्या मन्या कर। माँ, तेरी बातां का बुरा तो कोनी मानती मैं, लेकिन तन्ने भी न्यू देखनी चाहिए बाहर का भी कोई आ रहा है कि ना आ रहा है। बेटी है, मन्ने तो बेटी है कैसी लागे है, अर मन्ने न्यू लगा ले, घणी बढ़िया लागे है। उसके आगे तो मैं जान बूझ के छो माऊं सूं। घणी राजी बोलेंगे ना तो की फरमाइश पूरी ना हो। रे संदूक ताई के लत्ते ने काढ़ ले जाएगी। घणी राजी बोलण की ना सै, जामी ओड़ ते मेरी ये है। मन्ने बेरा सै जितने लक्षण सै उसके। ना माँ, बात तो इसी कोनी। ये तन्ने ना बेरा, तू तो काल की आई ओड़ सै, तन्ने के जाने? मन्ने बेरा सै ना, मेरे पेट की पली ओड़ सै, अर किसी सै अर किसी ना है वा। रस राजी बोल बोल के सबके में ले जाएगी। घणी मुंह ना लाण की उसमें जरूरत सै। अच्छा री माँ, या बात है। हे, इब तो या ही सै, तन्ने इब इसका असली रूप देख्या ना सै। ठीक सै, तू इब बाहर ने जा रही है, और तू देखिए, काम ते या तन्ने के रंग रूप दिखावेगी अपना। माँ, जिब वा अपना असली रूप दिखाओगी ना, तो मैं भी सूधी ना हूँ। मैं भी उसने आज अपना असली रूप दिखाऊंगी। ठीक सै बेटी, न्यू करिए, मैं तेरी गैल्यां सूं। ठीक सै माँ। ठीक सै बेटी, कर ले अपना काम। ओहो, ये आवेगा खेल का असली मजा तै। ठीक सै, इतने मैं संतरा धोरै जा कै आऊं सूं। बता, या चा पी दी, आड़े पड़े डोबरे ती। आ रही भाभी। के हो गया? क्यां तै पाटण लाग रही है? अच्छा, नू क्यूकर बोली भाभी तू मेरी गेल? मैं तो ठीक बोलूं सूं। क्यां तै बोलै तू ठीक? एक तो टाडै ना, थोड़ी आराम तै बात कर मेरे तै। मैं तो नुए टाडूंगी, अर मेरी माँ ठीक बोलै तेरी गेल छो में, तेरे लक्षण दिखै हैं मन्नै। तेरे भी लक्षण दिखै हैं मन्नै। तीसरे दिन ठा कै आ जा अपणे झोले नै आड़ै। फेर मेरी माँ बाबू बुलाण आले, तू कौण है मन्नै बुलाण आली? मैं तो बहुत कुछ हूँ इस घर में। इब मैं इस घर में रहूँ तो यो घर मेरा ही है। अच्छा, मैं तो बाहर की हूँ। इब तो तू बाहर की हो रही। तन्नै सारे काबू में कर लिए, मेरा भाई भी इसा बणा लिया अपणे बरगा। हैं, अर इसा मेरा बाबू, ना तू कोथली भेजती, ना तू मेरे सीधे भेजती। घणी बह बह ना करै, खाता चेक कर ले, आए बर रुपये जावै हैं। दिखै है, तू जिसे ट्रक पुचा मेरे खातर भर भर कै नै, मेरी माँ पुचाण आली बैठी बे, पुचागी तू सीधे कोथली। तू मेरे मुंह ना लागै, जाके अपणा काम कर ले। घणी ना बोलै, मेरी भाभी पकड़ कै बगड़ में बड़ा दूंगी तन्नै। अर तू भी घणी ना बोलै, नहीं तो थोबड़े नै तोड़ कै गेर दूंगी आड़े। शर्म नाम की तो चीज कोना। अरे बेबे, बेबे, रुको, रुको, रुको। के बात, क्यां तै लड़ण लाग रहे हो तुम? बूझ ले इसनै। देख ले अपणी बहू के चाले, मन्नै गिलास ठाण की कही थी, इसतै मेरे सिर पै आई आ। कर दिया कर ये छोटे छोटे काम, के कौन कौन की बात करया करे तू? काम घर के मैं ही करा करूं, छोटे हो या बड्डे, बाहर के ना आते करण। बाहर के ना आंदे, सारी हाण तू तू मैं मैं, तू तू मैं मैं। थारा तो अच्छा प्यार होया करता, इतने एकदम के बिजली पड़गी? ये बेरा लाग गया मन्नै, यो किसी कंचनी है। कंचनी तो तू है, फोन पर तो इसी राजी राजी बतलावैगी मेरी गेल। आपनै ना बेरा यो किसी है, मन्नै बेरा इसका। इस तै पूछ ले भाई, मैं किसी हूँ। अरे मैं थारे तै बड्डी थी, आपां छोटे छोटे बचपन तै अर इतनी और जोड़ हो गए। इसनै पूछ ले, 2 दिन की आई नै किसी हूँ मैं। कोई बात ना, घणी ना बोलै तू। ठीक रहा कर, ठीक सै मेरी बेबे, के हो रहा है इसका? ठीक सै तो, तेरी बेबे ठीक सै ना, तो यही रहोगी इस घर में। मैं तो यार तक जाऊँ, मेरा कोई मतलब नहीं इस घर में रहने का। जागी घरां। सारी हाण साबत उम्र घरां ए ना रही थी। जाण दे ना भाई, मैं तेरा और ब्याह के हो रहा है? बाबू, के हो रहा है? छोटी छोटी बात आप लड़ण लाग रहे हैं। क्यां तै? क्यां तै के बाबू, तू एक बात बताइए मन्नै। यार गिलास पड़ा था, अर मैं बोली, "गिलास क्यां तै ना ठाए तन्नै?" मैं चाची क्यां ना डाली तेरी गेला, मेरे सिर पै आई आ। आए, फिर तू ठा देंदी गिलास, के बिजली पड़े थी? मैं तो ठा देंदी बाबू, मन्नै के गलत बात कही थी, तू भी मेरे सिर पर चढ़ण लाग रहा। कही थी। बाबू, इन्हां बातां पै न्यू कह, मैं घरां जाऊंगी। आए, तू तो समझदार है बेटी, इन मूर्खां के कुणबा में। ना बाबू, मैं तो घरां ए जाऊंगी, मेरी एक नहीं सुणता कोई भी आड़ै। ना बेटी, सुणांगे क्यों ना तेरी, सुणांगे। जाण आला जावेगा बाबू, जाण आला नै राह पड़े, आण आला नै घर पड़े। हम किसे के वो तो बुआर कोनी रहवे। देख ले बाबू, इब भी क्यूकर बोलण लाग रही है। आए छोरी, तू क्यों छोरे का उजाड़न पर लाग रही है? क्या उजाड़न पर लाग बाबू? हैं? और ब्याह कर देंगे अपने भाई का, इससे भी इतना कमी ना हमने, जरूरत कोना पड़ी इससे। आए, तेरे जी में के है? के जी में होती बाबू, मेरी माँ इसका आगे बोल सकती ना, हैं? दोनों काबू में थम कर लिए इसने, सीधे कोथली या पुचा सकती ना मेरे। मेरी बात सुन छोरी, तू लाग गई जबान तै मारी बोलने, ठीक है? Our new करे, अपना झोला झंडी ठा के या तो जागी ना, तू अपने घर का नो ले। अच्छा। अर वा तेरी माँ की चाल गई? मेरी माँ जा रही है, इतने में इतनी भूंडी लागण लाग गई। बेरा पाटेगा बेटी के होवे है, बहू के होवे है। बेटी ने बेटी की ढाल रहना चाहिए, पर न्यू घर ना उजाड़्या करे, तू तो हमारी टुक्कां ने भी खोवेगी। बाबू, इसके सीधे कोथली कद कोनी गए, बेबे कद कोनी आया मैं तेरे। कद का आया तू मेरे? ओहो। इसका आया पीछा आया तू एक दिन भी मेरे? मेरी बात सुन, एकला तो घर में मैं, हैं? और तेरे खाते में सारी हाण सीधे कोथली आए दिन आवे, जब सारी हाण खाते में रुपये गेर दे। खाते में ना दिखे, एक तो भाई घर आया दिखे, अरे खाते में दिखे, किसने दिखा खाते में रुपये? ए बुआ, तेरी सीधे कोथली पहुंच जाएगी। और मेरी बात सुने, न्यू और बता दे, तू भर किसने राखी है? मेरी माँ ने बताई सारी बात मेरा आगे। ठीक है, तू भी सुबह नो का हो रही है। बाबू, मेरे आगे भी माँ ने ही बताई है सारी बात। तेरे ती के बताई? मेरे ते तो माँ न्यू कहू थी, या तो तीसरे दिन झोला ठा के आ जा है। इन्हें और कोई काम ए कोनी, लाई लूतरी लाती हांडे है। अच्छा भाभी, या बात थी? माँ तो मन्ने न्यू भी कहूँ थी, या चोर भी है, इसका ध्यान राखिए, तो संदूक में ते भी किमे काढ के ले जा। अच्छा, माँ कहवै थी? हाँ, माँ कहवै थी। ठीक है बेटी, देख लिया, सुन ली बे। ले बाबू, सुन ली मन्ने। अर मेरी माँ भी इसके बारे में खूब भड़कावै थी मन्ने कती। के कहती? नू बोली, ना तो एक काम करती, अर सारा जो जितना सामान है ना अपने घर पहुंचा दे है, या इसी है, या इसी है, ना या काम करती, अर ना मन्ने रोटी देती, तेरा बाबू भी इसका ना बोला है। बाबू, मेरी माँ ने दरार गेर राखी या तो। आए बेटी, को तो अपने घर ने बसाया करे। अर या लंका देख क्यूकर उजाड़न लाग रही है। आ लेण दे आज उसने मेरी तलाकण ने। ले वा आगी तेरी माँ, और आ जा लंका, तन्ने मैं बताऊंगा। के बात होगी? हाँ, बैठ जा, तन्ने के बात होगी? यो क्यूकर कट्ठे हो रहे हो सारे? अरे, तू इस घर ने बसण देगी कि नहीं? क्यों, मन्ने क्या कर दिया? हैं? छोरी ने तू किम्मे सिखावे, इस बहू ने तू किम्मे सिखावे है? हैं? बस बाबू, मैं तो इब इस घर में कती नहीं रहूं और मैं तो इब पक्का जाऊंगी। ना भाभी, हम तेरी गेल हैं। आए माँ, तू तो बड़ी भूंडी लिकड़ी, ना तेरे जामी और तन्ने मेरे ऊपर लक्षण लगाए। मन्ने तो तेरे ठीक ए कही थी बेटी। क्या ठीक कही थी माँ? माँ, तन्ने तो मेरे ते भी कही थी। तेरे ते क्या कही थी? तेरे ते तो मन्ने कुछ कही है कोन्या। देख बाबू, क्यूकर बोल रही मैं बीबी? न्यू नहीं मानने की, हाँ। मैं क्या मानने की? ओ, बस, बस। मैं न्यू सोचूं था, बहू बेटा के तेरे पे हाथ ना ठाऊं, फिर तू न्यू नहीं मानने। गलती होगी जी। गलती होगी। मेरे ते इनका दोनों का ना इतना लाड देखा ही ना गया। अरे डूब के मर जा रे, अरे तन्ने तेरे पेट ते जाम रखा है यो, है? अरे या छोरी, अरे तू इनने के घर ने उजाड़ कर रख, कित बसेगी? बस जी, मन्ने सीख मान ली, वा संतरा न्यू बोली, बोले न्यू न्यू कर दे तू। उस संतरा ने भी देखूंगा, मेरी सासू की ने धर के दाबूंगा, ना म्हारा घर पाया उजाड़न ने। मेरी बेटी ना बेटी, देखियो मेरी बहुत ना मार माँ, गलती कर दी। ना बोले मैं ना बेटी, ना। ले, डूब के मर जा, तेरी जामी भी तेरे ते ना बोलती। बाबू, मैं इसकी जामी हो रही, मेरा भाभी अगर नू बदनाम करे मन्ने, आए माँ, मैं तेरा क्या लेगी? ना बेटी, कोई बात ना, ठीक से आगे कुछ ना कहूँ मैं। ना, इतने छिकरे में तो मैं तान की टाल मार दूंगी। ना बेबे, न्यू आया कर। ऐसी बात ना कहा करे। ठीक से बेटी। ए बेटी, मैं तेरे आगे भी हाथ जोड़ू हूँ, मेरी गलती होगी। मैंने जो थारी दोनों ननद भाभियां के बीच में दरार गेरने की कोशिश करी से। कोई बात ना माँ, आगे फेर इसा काम ना करिए। हाँ ना, ठीक से बेटी, तुम दोनों न्यू राजी रहो और न्यू हंसती बसती रहो। छोड़ दिए यार, जब तो माणस हो ना जाइए। कती, आगे कती नहीं। हाथ तो छोड़ूं तने। ना, ठीक है। बसंत तो अपना तो उजाड़े रही है, म्हारे भी आग लगाण आगी वा। ना बेटी, तुम दोनों हो ना कती खूब सुथरी ढाला रहो ननद भाभी। देखे बेटी तो आती जाती ए सुथरी लाग्या करे रे। ठीक से। भाभी, तू मन्ने माफ कर दे, मैं मेरी माँ के सिखाया में आ गई थी। भाई, तू भी मन्ने माफ कर दे। बाबू, तू भी मन्ने माफ कर दे। ठीक से बेटी, सुथरी ढाल रहो, प्यार प्रेम ते रहो अपने घर में, हैं? तू भी मन्ने माफ कर दे बबीता, सिखाई में तो मैं भी आ गई थी और मन्ने भी तेरे ते बहुत कही थी। ए, ठीक से बेटी, कोई बात ना, हो जाएगा रे। ठीक है भाभी, आगे अपना प्यार दिखावांगे हम, दुनिया की सिखाई में नहीं आवां। शर्म तो इसने आनी चाहिए थी, नहीं वो ढंगड़ ने, इसने यो काम करया है। और जाओ कर लो काम बेटा, ठीक से। और मैं घर कान जाया हूँ एक बार, ठीक से संभाल लिए। ठीक से, आगे कोई शिकायत ना आण दियो। हाँ, ठीक है। राम राम जी सारया ने। आपने यो नाटक देख्या, एपिसोड देख्या, कमेंट करके जरूर बताइयो किसा लग गया। और हाँ, जो कहानी आपने इस घर परिवार में इस नाटक के माध्यम से देखी, अपने घर में कोई भी ऐसी स्थिति को ना दोहराए। किसी की सिखा भुका में आके अपना घर बर्बाद नहीं करना चाहिए, ज्यूकर म्हारे इसने अपना ही घर बर्बाद करने की सोच ली थी। और हाँ, कैसे एक ननद और भावज के प्रेम में बाधा डालती थी और उनके मन पड़वाने का काम करती थी। तो ऐसी दोगली लुगाई बनने की जरूरत नहीं। इस नाटक तै हमने सीख लेनी चाहिए। प्यार प्रेम में, एकता में है जो, वो बैर भावना में, द्वेष में नहीं है। तो इसलिए हंसी खुशी से, प्यार से रहो अपने घर परिवार में। तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें, लाइक करें, कमेंट जरूर करें और घंटी वाला बटन जरूर दबा दियो भाई। हाँ, ताकि आपको नई नई वीडियो की नोटिफिकेशन मिलती रहे। तो इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।